मालिक मुंहिंजा मेहर कर तूं मिठा मन ठार। सिवा तो साईं माहे को अहिड़ो संसार। दर तुंहिंजे ते हरदम आहे ही अर्ज़दार। अर्ज़ आज़ियूं तौब हज़ारी आहे सरकार। अर्ज़ आज़ियूं तौब हज़ारी आहे सरकार। अर्ज़ आज़ियूं मंदियूं मेट ख़ालिक मालिक तूं महदार। गतल हाँ गुनाहन में माफ़ कर तूं ख़लकिनहार। जग सजे में सरवर सोना प्यारा परवरदिगार। जियूं पिया जहान में छांव तुंहिंजे आधार। जियूं पिया जहां में छांव तुंहिंजे आधार। आसान कर मुश्किलातूं सब मुसीबतूं टार। जानब हिन जूअ में मट मको तूं महदार। को बि कम कयो रहम कर रहमदार। कर पाबंद सलात व दुरूद तूं हादी हिदायतकार। कर पाबंद सलात व दुरूद तूं हादी हिदायतकार। कम उहे करा जंहिं में राज़ी तूं रज़ादार। विख विख ऐं कदम कदम ते कर रहनुमाई कलतार। मोहताज मकर कंहिंजो आऊं तो दर तलबगार। ॾे पंहिंजे गंज मां तूं सदा सरदार। ॾे पंहिंजे गंज मां गैबी खज़ाने मां मिठड़ा मदद कर मददगार। सब जो ख़ैर असांजो बि ख़ैर कर क़ादिर कुर्बदार। सिफ़ारिश मां पैसो ॾे रोज़ी रिज़्क़दार। बचड़नि खे ॾे इल्म व इज़्ज़त तूं ए इज़्ज़तदार। गैबी खज़ाने मां मिठड़ा मदद कर मददगार। बचड़नि खे ॾे इल्म व इज़्ज़त तूं इज़्ज़तदार। सिहत ॾे सलामत तूं ही शाफ़ी शफ़ादार। शागिर्दनि खे रख ख़ुशि हरदम तूं महदार। रास ही तो दर आहे राज़ी। रहम कर जानी जबार। आल अयाल जो रख सतुर सतार। झिंझणी जी आ दुआ।